बताओ हो दादा नतिया के बेटा ऐसा चाउर कुटले बना के मारे अधरे के धान एकरा में बाटे मारे ई कड़ी बाटे आए ऐसा ना होना सा हो मार रुपया मारे खूब ले बाटे कि तार धान कटले बन इतना होई इतना ना होई। चलो बिन बांध ही जल्दी जल्दी हमारा ना बुझाला केहू के तेहुनी के मेहरानुआ कहलु त नतिया के बेटा आ जवन देवरो लगी हो तोर बेटा का मुंह से गाड़ी ना निकली आए ऐसा ना धान कुटे जाला आए बनाए के हमरा न खेक हमरा नु सुन अब दोस्त जान द ए घरी आ गइल औजार पुर्जा उतनो मिल जाता त ठीक बना त पहिले जान तड़ू का पहिले ऐसे ठेका चलावे के पड़त रहे तो पहिले के बात छोड़ दी अब जन होता वो देख त माने तनी सा सुविधा मिल गइल तो ओकरा के गाड़ी दे तड़ू काहे ना पैसा न दियाइल बा पैसा माटी है अरे होला थोड़ा बिगड़ जाला तो उतना ना थी को जाला वो बेचारा जान से थोड़े बिगड़ले होई कहला नहीं सुने ना हां बोली लाइल बनी कोबी कितना खुश काहे होते रे अरे कोबी के देख के खुश होता नहीं अच्छा कब कोबी नहीं खइले का आपके माई को बनैल ही नहीं तो खाइब कहां से कोबी को देखा ही नहीं ऐसे बतिया बतिया बुझाता कि तोरा गांव में जीरा मरीच मिलेला रे मिले जीरा मरीच हमारा गांव में ना मिलेला गरम मसाला हर चीज मिलेला हर चीज मिलता ओ गरी जब ना गई गई रही हम तो टोला पे जाके जीरा मरीच ले रही फिर पहले के बात लिया धनिया हां तो हमारे के कहबे तो हम जान जो हम पहले में ढुक जाई कहला नी बोली कि अरे वो कहां बाड़ी आ ऊ सुतल हुई हां जाए दे सुने को बात हमारा से बोली कोनो काम धंधा अपन मिल बहोर के करियो बात बुझाता नु हां जी करब काहे नहीं हम सुना हो जुग अगर कोनो बिगड़ता हां त ई जनती कहियो नु कि बिगड़ जा ना ना हम बाने नु बनाई नु बना देना को करा के अब कहत रही से ना रानी कि तार कोई से ना पटी हमर गोतनी से नहीं के पटत रानी के करा कहत से हमर ई है त जो रानी कहत रही से ओहनी कहत नहीं हम देवता कहि अरे पढ़ल लिखल रही छु रे पढ़ल लिखल त का जे कहत रही से कलम उल्टा का लिखत रही नहीं संगत के असर पड़ेला एनी में हां आओ कनी आओ जाई जाई आपने बुनी बना दी है कल हां तो बना देम जाई बतिया ली तो हां हट बतिया ली आई कर तो बतिया नहीं खी क्या बोला कनीवा नहा धो ले लू कम तलिया बैठा देनी चावो बना देनी तो हरा बैठा लगे का जरूरत रहा हम बाने नु करम ना हम बाक दीदी अरवा करा हम बैठ रहम जी बताव तू हमारे को छोट गोतनी बालू दुलरू ई बालू हमारा घर हमर छोट बहिन ना है तोहरे का अपन छोट बहिन मन ले हां ए दीदी देखी हमू रउवा का बड़ बहिना अपन मन ले बने ठीक बा अब रउवा करम हम हो जगह पर बैठ रहम त हमारा निक लागी रउवा बताई तारी हे लूर सहूर त हमरा के निक लागेला कहले है ना कि तोहर भैया ना कहले हम भुजिया बनावे के गोभी के ना त तू एक काम कर तू चीर दा हम बना देतनी ना तो कहलाई कि पकौड़ी बने के कहले है रवि नु कने अच्छा पकौड़ी तो संजय के बना लेन तो मन करता तो अभी बना के खा ला तू ना ना तो संजय के बना देते भुजिया दी अभी चीज हाँ, अभी बना दे ना हाँ बोले और देखिए कनिया कोई से मने ना बतियावे के चाहे जौन भी गांव में से आवते न लईकी मेहरानू ओनी से तनी दूर रही है ओनी के बनावेली से कम बिगाड़ली से ज्यादा कोई के घर बसल ना देखेली से आखिर दीदी बताए हमरा के सिखाए जा तो हम सीख जाए अपन दिमाग से न चलम कि ना हमार घरवा में हमरा के दीदी कैसे करतली का करतली बताई तो तू पढ़ल लिखल बालो समझदार तो समझदारी तो तारा अंदर बटल ही न बा आई जल्दी चाहवा पे हम तलिया बैठा लेबे चल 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 तनी केतना दिन के बाद आवो तनी अपन ननद घरे घूमे खातिर बड़ी खुशी होला फोन से पतियाउत इहे गलिया लाई गल बिना आई भाभी बोला तनी नंदोई जी खुश रही महाराज फोन ना कोनी ना बतावनी है फोन करे के बा हमर इनकमिंग बतावता खाली कोई फोन करता तो हमर उठू हो गइल बाटे बंद हो गइल बा का समाचार बा बुची जी अरे खूब बढ़िया बा खूब बढ़िया अरे तो देख हमरा बड़ा खुशी भइल बताई अब अचानक हम जात रहनी ओने चौक देने आ बताई रुरा अचानक ई जे भेटा गुनी और सब सुनाई समाचार ठीक बा नु सब ठीक बा ए पाहुन जी अपन बताई आता ना निमर रुरा में लागत है का करम बड़ी खतरनाक लागत दे धाजा रहला उहन पहने दा सब कोई में ठीक लागी सब ना बना हां आ कहनी है कि बुची जी ठीक बाई सब के ठीक बा चली घर में बात हो जाई सब त बदल गइल बन जा पहिले कितना फोन करत रहे जा आ फोने ओने नहीं खिंजा कर अरे वैसन कोनो बात नहीं आई ना आई पहले पानी उनी पी जाई बड़ी पाहुंजी रहो गांव के गली घूम अरे का कहम जानता नहीं चुनाव के बजे वोट मांगे खातिर आया था मुखिया जी की हमरा के वोट दम हई 8 साल से टूटल भाई
बा चिंता के बनी कि ना बनी आ जाए दीजिए हमरा के बना दीजिए ये गांव के मुखिया रौरे तो लागत नहीं प्रधान लेखा के मन मन जनी कि ना आई जी भैया बुच्ची जी चल आगे सरप्राइज देवे के बाटे आ गनी हाला मत कर चुपचाप वो चली अचानक जाई में एकदम देही पे एकदम झूल के छे चल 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 के बा घर बा के बा सभी बार सब कुछ बा सब कुछ आ देखम कातना को प्रेम बा पहले ही देखम एकदम एक दांत के रोटी खाली ये पाहु जी प्रेम रखे के चाहिए रहे के चाहिए एक दांत पत्नी पत्नी में जब प्रेम है ना तो गोतनी का ना काम उहे नु हां घरे घर तो टकरार आई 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 चलो पहले घरवा में तब नु बताओ तई कैसन प्रेम टकरार होखेला आई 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 अरे चलिए पाहु जी बुझियो जी के दाम आराम बाटे दाम सुता रहताई आ देखा केल बा देखल आइल बड़ी राती खानी जोतनी को के कटनी को गाव है बहरी निकल आनी बहरी है देखलू केल बा आई ये इन में भी अभी तक इन में भी है बुझी जी मारेगा खाता ना बाद लागत फिर हम ससुर आइले बानी ना हाय भौजी ये भौजी फोन ना कर नहीं बउआ ये सब और समाचार बताओ बैठा बैठा भौजी ठीक बैठा है बैठिया ना उतने से आ तू लोग बतिया वाला जाए कुछ ले ले भौजी के कुछ खियावे पियावे के जाइए भौजी रुपल का पानी वानी देता है भौजी खाते पियते बानी बड़ी घरवा दोरवा नीक बन गइल बा ना नीक लागत ताटे पर्दा लग गइल बा कनिया नहीं को काचिन हाथ हो बिटियो अरे रोहु न भौजाई नु स्टाइल में आइल बानी ठीक बाई नन जीरोवा हां ठीक बानी कोई नीचे काहे बैठ गइल हनी आए अरे भौजाई के पूछताटे रोहु घर जब बात में मार हमारा घर टोसक रजाई लागल बाबा बैठ जाए के चाही आ कनियो कहां गइल खली गइल हड़ी घर में तनी मीठा पानी लावे धरा धरा भौजी धरा आई हे दादा भौजी तोहरा के कहे ला गए भौजी काम बाटे बा चल दीदी एक मिनट भेज बैठ कर आ कैसन पानी लिया के देले हम दीदी ठीक पानी है फ्रिज में के लिए लो कि नहीं फ्रिज में के है जैसन पानी खोजम ना दीदी भौजी वैसन पानी मिली आपके पिए के ये भौजी समझनी ना ज्यादा पिया धरा ये भौजी धरा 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 हमनी के रहे ना खिया कनिया अरे रुका भौजी रुका हम न जाइदा त ये दीदी रवना के ना भौजी हो नना जी लगता कि हम खइले है नहीं कि मिठाई ना भौजी ऐसा कोनो बात नहीं के अकली और के पानी पियब सर्दी आ जाई बाकी ना पियले हो हम कबो त अरे पक दीदी जी हमार भौजी सब पानी पियली सब पानी आरो के फ्रिज के कूलर के टंकी के मोर के अरे सब चीज आहो बेटिया तू तो उहे बड़ू कोई मोरी के पानी से पानी ना छुअत है तो पिया मुंह कहा गल ये भौजी और समाचार बतावो तोरा का सांझ के तोरा के चुस्ता मंगा तोरो ना बुझैला गदा भौजले जाके बैठा देला भौजी के कितना दिन के बाद आइल बनी यहां के अरे हमनी के माटी के उठू हनी जब माटी पे बैठे नहीं जा हमनी के गदा के जरूरत नहीं है अब का कनी तू मने नीचे बैठा देलू अपना भौजी के आए जाके बैठा दे सोफा पर का पता जब मिलल होई कि ना मिलल होई यहां के अरे अब दीदी जी मिलल काहे ना होई हमर भौजी हां ई त बात सही है बेटा कैसे कि हमनी के आजकल गदा के कवन जरूरत बा हमनी के घर आंगन में पूरे बिछा के सूत जाता नहीं जा लेवे कगो डाल के वही से कहले हनी कि बैठ जी हमरा गदवा पर ना मिलल हो ना मिलल आदमी बैठले ना भी रहन 2-3 दिन बैठले ये दीदी जी आज में सांझी के ना कुछ आज चटक मटक बना भौजी आइल वाली त सोच नहीं रहो हां सोचे थे चुस्ता बना के का पता कि भौजी के मिलल है कि ना मिलल है कब यही से ठीक न ज्यादा भौजी चला अरे ना मिलल है त ना तो बाई नु कुछ का टेंशन मत ला ये करी है ना हमरा के कड़क छान के ना हो या त का पता बर्फी से खइले कि ना खइले ओ अच्छा से खिया पिया दे हां बेटी बा का कहता हूं बर्फी नहीं खइले हमर लइका रोज 2 रुपया खाला सन ई त 2 रुपया के नो भाभी तू देखला सन 50 रुपया के एगो मिठाइया है आहो ये कितने बोलत है इधर बोले के सहूर नहीं खे हां ऊ त बड़ा ताली तू का कइलू है तू का कइलू हमरा के बतावा तू का कइलू है कितना बोलो तनी हो कहो तनी कि सुतल नहीं इनका दापो कुछ सोच के इनका चुप हो गइल हनी समझलू तू तो उहे बालू कह दे तू हम सुतल बनी गादा बच्चा कहता लू हमनी के पुआर बिछा के नीचे सुतल बनी ये भौजी का कहे ज्यादा दुख तकलीफ के कुछ बात विचार नहीं करे के ऊ जानता लू तन की हमार दीदी तन की रंगीली है हर गांव के पेटवन के हंसावत रहली खिलावत रहली रोज तू जानते नहीं खुए भौजी अब तो हर दिल ले बिया उ दिल
ले बिया यही चलते ओकर बतिया कोनो काट नहीं लागत मीठे लागत आके देखी बुची जी इतना भी नु उठू ना करे के चाहिए कि केहू चल ही रहुआ सबके मैटर वापस समझ लेम जा। अरे भौजी, हाँ। सुनी अरे भैया कहनी है नु कि जैबू ना त ले आई खुशबुआ के साथ है। हम कहनी है कि ठीक वाली यही ले आई। ये भौजी आखिर हम का करे अभी जाइम जानते न बाड़ू परिवार में बाड़ी 4 गो। अब मान ली कि हम या दीदी जी भाई हम चल जाइम तो दीदी जी खिसियाए लगम बहुत हमरा के माने नहीं जाने चाहे ठीक भाई बुची जी मानन जाना आदमी गुतनी में कुछ सब के ना पटेला ठीक बा पटी अपन काम धाम निक से करें जा खाई जा पी जा के आजकल उठू करताटे। चल ए बुची जी चल घर में चल भौजी घर में चल धरी रवा के सामान लाइल बनी देखी ना चला घर में देख ले चल आथु या पे बक्सा पे चल। अब बड़ी बढ़िया घरवा बन गइल बा पहिले। अरे हाँ ये भौजी का करे लगइले बिया पैसा कौड़ी अपन ले लेके उठैनी जा कैसा हो बतावे दादा इतना टाइम हो गइल अभी तक ले हम आइए भौजी जी कहाँ जाता नहीं जी? कहाँ जाते ट्यूशन जाता नहीं ट्यूशन जाता नहीं आ कहनी है कि कहला कि खाना खा लेने बन गइल बा भाभी ओ खाना बन गइल बाटे अभी हम गइल नहीं खाए खातिर तो चाउर धोवत रहे जाते धरी है पैसा ओनिया कुछ किन के खा लेन ना समोसा वमोसा चाहे कुछ जलेबी उलेबी मिले ना दुकानिया पे चौका अच्छा, पे ठीक बा। किन के खा लेन जाई झट से अपन देखम त ओहि भाई हो बेटी बाबू के हो हां उ के ह ननद है भौजी ननद है त ननद के कड़ी कड़ी के नोट देबा चला हो हां भौजी उ खइले पीले नहीं कि बेचारी त का कर सब भर सके नु हम कही है जगह भर सके नु हम कही कि काहे तहरा के घरवा में लोग मान जान करताटे हां काहे मान जान करता। अब नु हमरा पता चल आए हो दादा कि तहरा के त घर में नौकरवानी लोग बनैले बाटे देखभाल करताड़ू जहां कोई आवताटे ओकर मोजा खोलत गोड़ धोवताड़ू जे जाता ओकरा के खाए पिए के पूछताड़ू ऐसे करबू त के ना दूसरो दुआरी जेबू त तहरा के त आदमी जिंदगी गुजार दी। बाक भौजी ऐसे मत कह देख हम कुछ कर देवनी नंदी का नंदियो हमरा के पैसा कौड़ी मतलब हमरा भी ना रहला दे देली ई ना बेचारी रहला कि ना ये भौजी हम ना देम इहां के उहां विचार में ना रहला सोच ल भौजी नहीं पतिया हो बेटी तहरा तो कुछ बुझाता ही नहीं का हो देखनी है कि तार गोतिनिया तहरा के इतना शिकायत करत रहे कहती है कि ना बनावेले भौजी खाए ना बनावेले का करबू उठुए के मारे हम बनावेनी आ इतना उठ करत रहे और रउआ बुची जी ओकरा गिरल ना बाई जी गिरल बानी इतना रउआ के भगवान हाथ गोड़ देले बावन रउआ अलगे बनाई रउआ अलगे खाई तारा समझ में नहीं आवत हो। एगो हमार देखत पहिले के एगो हमार जलवा है अब के हमार जलवा हां पहिले देखत रहो कि 100 रुपया के साड़ी पहन के जिंदगी गुजारत रही नु 3 गो गोतनी रहीसन तार तो 2 गो बैसन तार तो और ठीक बाल के हो जीबे त आज हो गई नहीं तो बाप रे बाप 1000 के 1200 के लक्ष्मीपति के साड़ी पहना तनी है। अब देख तुरंत अब टेम्पू आवता एजेंसी में से हाँ 1.5 लाख रुपया जमा करवा दिले बनी अपन मरद से समझ लो हाँ। 4 गो हमरा नाम में LIC चलेला एगो पूरा एगो अब तुरंत पूरे वाला बाटे एगो तुरंत पूरी एगो 6 महीना में पूरी समझ लू। देख ए जे दिन रात तहर भैया रोवत रह कि आज हमरा रिक्शा चलावे जाए के मन नहीं खे करत गांव में दर्द हो गई खून जर गईल आज तहर भैया हमरा के रनिया धनिया कह के बोलावेला आगे खा काहे मेहरानुए सोची त घर बसी मेहरानुए सोची त घर उजड़ी समझलू। दिमाग लगावा बचिया अपन भौजाई बनी आ सुनो ना चिंता मत करा अलगे बनावा खा तारा के नु 4 दिन के बचिया राशन लाइल बानी एते 4 गो गोभी लाइल बानी इतना प्याज लाइल बानी इतना लहसुन लाइल बानी है जरा टमाटर 3-4 गो बाटे आ तारा के सब सामान लाइल बानी झोरा में कहनी नु यही चलते लेके आइल बानी हमारा आत्मा गवाही देलस के हमार ननद के नु शासन में लोग रखले बाटे हाँ। ए भौजी देखा तू ई बतिया कहत न त ठीक है हमरो लागत आटे पर हम ना सोचले ना कि दीदी ना हमरा के ऐसे करम बताई हम काम धंधा ना करेनी वहां के कैसे पहले शिकायत करतानी जी आ एगो वहां के हम खुद काम धंधा ना करे देनी हम अपन काम धंधा हाथ पर ले रहनी अब ये ना हम सब लोग वहां चलावा देखम तो हम अलगे हो के हमरा मन करी तू ही बतावा अब अलगे ना अब अलगे हो जाए के बा आजे चला बनावा कुछ चटक मटक आजे से शुरुआत कह के हम ना बनाई एक में हमरा एक में पेट नहीं खे भर ई बतावा कि बचिया तू कबो मुर्गा उर्गा बनावा थकबू त भुंजल कटोरा खा थकबू कबो खा थकबू बोला ना नु अलगे बनाईबू त खाईबू पियबू एक में के करा के बटाबू अब तुरंत कहतड़ी खाना वाना बनावे के चाहे खाए के नु त तू अपन तर्द की बोला चल पहले ठीक नु हां चलो अब चला ए छोटा की
एगो बात कही, हमरा ना तबीयत एकदम खराब चलत हटे, लागत होखे वाला बाटे। खाना बना दो ना। का कहता नहीं जी, हम खाना पीना ना बनाए ठीक बा। अब बड़ी रहो के देख ले बहुते शिकायत रहो सब कैसे कहा चलता नहीं। ई कैसे बोलता लू हो? कैसे बोलता नहीं हम गोतनी है तक रहुआ हमारे का छोट बहिन रहुआ मनले बनी का कि आज माने में कानून कहता नहीं। हम सब बात कह देनी, हम अलगा हो खब। ए बुची जी तनी गोतनी में प्रेम रखे जा। प्रेम कैसे बोला करू हो हमार नंदी के खाना बनाए के? प्रेम नहीं की बना हम देख लेनी बहुते। तोहरे खातिर हम बहरी जाके मरत नहीं हो, तू कह दलू कि हम ना कार हो जाके बहरी मारत नहीं। बहरी मानी या घर में शिकायत रहो करी ना। क्या के कहते कि तार हम शिकायत के लिए बानी? नाम दादी जी साफ साफ कह देनी भौजी। हम भौजी कहते दीदी हम अलगा हो खम ठीक बा। भौजी सही बात कहता नहीं कि ना? हां जेकरा पारता ना परी तो अलगे ना रहे। मत समझलू ना, हमारो रहली बूढ़ी कबो अपन गोतनी से अलगा ना भइली, हमने खानदान अलगा में ना रहे। ए नाना जी अब पहले के जमाना जुग जमाना गई कि आदमी एगो में चार गो में रहत रहन ठीक नु। हां अब पहले के जमाना नहीं खे कि एगो में दूगो ठीक है कहता हुए भौजी। अब हम कहला के अलगा ही हो कम एक में ना हो कम। हां चलिए बुची अब इनकर मन जचते नहीं खे खाइल पियल का त नहीं खे हो। चल हो बुची ठीक कइलो। ये करा का होगा समझ में नहीं होते तना हमार मिलजुल के हमारा संगे रहत रहे। भौजैया तो कुछ ना न करा कहले हिया न तो इतना आदमी आवत रहो घरे बैठत रहो दुआरे कुछ कहते ना रहे, मारे मिलजुल के हमारा संगे रहत रहे। खाना तो हमके बन ही ना देते रहे, तंजी तबियत खराब हुई तो पानी लेके दौड़े लागत रहे। एकर का हो गइल बाटे समझ, एकर भौजैया कुछ कैले हो न त हमर गोतिनी ऐसा ना रहे।